खाए हंव पहिली बार, डौकी के हाथ ले मार, ले दनादन, ले दनादन ले। अब जाके पछतात हवं, शादी हे एकदम बेकार, ले दनादन, ले दनादन ले। झाड़ू लगावंव, भैया पोछा लगावंव, बिना पूछे मोर डौकी ला कहीं दूर न जावंव। तब जाके आइस मोर दिल मा एकर लिए अच्छा ख्याल, दे दनादन, ले दनादन, ले दनादन। ए दई बाबू, तुमन काय करत हा? अरे बेटा रे, कछु नहीं करत रहेन रे। तोर दई ह ना बने जिद करत हे जाने, त ओला मैं ठन लोरी सुनात रहेंव जाने। अउ रे टूरा, तोर बाबू एकदम सही कहत हे भाई। तुमन कछु करव दई बाबू, मैं ना है आगी तापे जात हवं, मोला थोड़ा लेट हो जाही, ठीक है ना? हाँ, वो डौकी तहूँ छनिकोरी कैसे हस ओ, लोग लइका घलो नहीं देखस, मोला कसना बूता करवात रहथस। त नी बूता करवाहां काय भारी, घर में खुसरे हवस त तीन टेम थोड़ी खवाहां तोला। बना तो बन गे दादा, वो झाड़ू धर रहे हवस, अउ लइका देख डारतिस मारत ता, मोला का सोचे रहतिस? हैं, का सोचे रहतिस? ए, ऐसे ही सोचे रहतिस। त हमर भैया कछु कथे, त हमर दादा कछु नहीं कहे गा, डौकी के मार खाया नहीं कभी काय। भाई के तोर मुंह बंद कर अउ रेंगे जगह ला, जा तो ती बर्तन सर्तन धोबे, लइका भी ओती गे हवय आगी तापे तत्काले। जात हवं निपोरी मैं हा। जाड़ हे, रे। हाँ भाई रे, भारी जाड़ हे। अरे सुन ना, लेकिन ये जाड़ आथे कैसे मरे? अरे एक जमाना में ना हमर बाबा ह फ्रिज ला खोल के छोड़ दे रहिस हवय, ओही म के जतका कोहरा आत रहिस ना, ओकरे बर ठंडी आथे। अबे दुग्गी, भगवान ने जुबान दिया, इसका मतलब तू कुछ भी मत बोल, ठीक है ना? हाँ यार, सही कहत हस, उसने कैसे होही? देख ना बे साले, जाने माने मोइल जानथे, कुछ पूछत हे भाई। जड़कल्ला के दिन में जाड़ नहीं लगी तो काय लगी? तोर थोथना लगी काय? अबे साले, ठीक है ना, तेरे को पूछ डाला, इसका मतलब तू कुछ भी मत बोल, ठीक है ना? हाँ यार, एकदम सही कहत, ए साले ना एकदम फेकर्रा कहीं के जाने। ले लो पैसा, ले लो प्यार, मैनू मेरे यार मोड़ दो। दुग्गी भाई रे, तुमन एक नंबर के काम करे हो यार, मेर तुमन आगी बार के। ददा रे, ददा रे, जाड़, भारी जाड़ लागत हे रे। ए खलटा, देख, इतना खुश होने की तेरे को जरूरत नहीं है क्या? इधर अपन लोग आगी बारे हैं पूरा दिन भर लकड़ी इधर उधर से सिला के। तेरे को भी आगी तापना है तो तेरे को लकड़ी लाना पड़ेगा, क्या समझा तू? हाँ। हैं? लकड़ी लाए लगही? त लेवन त यार, आज मोला तापन दो, मैं कल नहीं ला दूँ का लकड़ी? हाँ, अ तैं कल लकड़ी नहीं लाबे ता? हाँ, खलटा बताना, बताना रे, कल लकड़ी नहीं लाबे ता कैसे करबे? तुहर खटिया ले आबो, नहीं जानत होबे ता। ला दबे साले हो, तुमन कथा ता, ओतके दूर जाए नहीं लागे, हमर बड़ कस लकड़ी दउरे पटउहा मा, मैं जतका निकाल के यहाँ देखबे तो कल। ए दुग्गी, इसको समझा डाल खलटा को, नहीं तो मैं गियर में आ गया ना तो इसको मैं लपेट डालूंगा, ठीक है ना बाबा? तू कल लकड़ी लेके आ जाना, ठीक? हाँ। हाँ यार, कल ला दहाँ, अभी तो थोड़ा आगी तापन देवा। जाड़, बैठन दे तो, चल तो बैठता हूँ। आग चाहत की लग जाएगी, ये ठंडी भी गुजर जाएगा। बैगन। ए खुशबू, सुन ना यार, मैं एक ठो बात सुने हवं कि गाँव में कोई विदेशिया आए करके हबीबी हबीबी कहत रथे, वो कोन हे यार? अरे हाँ यार, मेरे को अच्छा याद दिलाया तू। मालूम क्या, वो हबीबी मेरे से टकराया उस दिन और मेरे को बोल रहा था तेरा बरा चाप दूंगा। मैं उसको अच्छे से समझाया कि बरा वरा चापने वाला सीन इधर गाँव में नहीं चलता क्या। फिर उसको समझ में आया, तुम लोग को मिलाऊंगा उससे, ऐसा कोई बात नहीं है, ठीक है ना भाई? हाँ सही में रे, कौन विदेशी आ गया यार? मैं तो नहीं देखे पाया हूँ अभी तक। हाँ यार, सही कहा था, महू अभी तक नहीं देखे हैं। अरे तुम लोग को उससे मिलने का है क्या? फिर अपना ना क्या करेंगे, चलो एक काम करते हैं, कल ना अपन लोग पिकनिक का प्लानिंग बनाते हैं और उसको हबीबी को उधर बुलाएंगे, क्या बोलते तुम लोग? हाँ यार, बात तो एक नंबर कहत हस रे खुबू। बड़ दिन हो गए हमन पिकनिक नहीं गए जाने। पिकनिक में का बनाबो? मैं तो कहता चलो ना सुस्की ले जाबो, हमर घर में नवा नवा सुस्की सुखो हे, तेला ना मस्त बना खाबो रे। भाग साला सुस्की बनाबे, एकर दिमाग सफ्फा पुराना D model के रे। मैं तो कहता ना, सुस्की नहीं बनाने यार, अउ आने कछु बनाई ना, मैं कहता अंडा बना दे, चला कैसे कहत हवा ता। भाग बे, अंडा बनाबे, ए कहते सुस्की खाई, भारी दिमाग हे तुम के को तना रे। मैं तो कहता ना, चला हमन ना पूड़ी बना दरी, अउ ना पताल के चटनी अउ पताल के फतका रे, एक नंबर के मिठाई। का बोलथस तुमन रे? ए खुबू, तैं बता ना, कैसे कहत हस? ठीक कहत हस ना मैं? अरे दुग्गी, सच में तेरा दिमाग ना थोड़ा सा है, मालूम क्या तेरे को? अबे तुम लोग क्या खाने की बात करते हो भाई? तू सुस्की खाएगा, तू अंडा खाएगा, तू पूड़ी पताल चटनी में। अबे इसको तो डेली तुम लोग घर पे खाते हो भाई। चलो एक काम करते हैं, 50-50 रुपए चारों जने मिला लेते हैं, फिर उसके बाद ना हम लोग आधा किलो कुकरी ले लेंगे, कुकरी को मस्त झोरहा बनाएंगे और खाएंगे, और उसमें हबीबी को भी बुला लेंगे। क्या बोलते तुम लोग, बताओ? ये बात करूंगा मैं हबीबी से। हाँ। हाँ यार खुबू, तैं एकदम सही कहत हस यार, पिकनिक जाबो कुकरी नहीं खाबो ना तो पिकनिक के अपमान है यार। कैसे दुग्गी? हाँ। तो चला ना, तो कल मिलथन सीधा पिकनिक में, काहे तैं हबीबी ले बात कर। हाँ हाँ यार, सही कहत हे भाई। हमर घर के ना मैं पताल मिर्चा अउ नून उन ला उधार लहां, ठीक है ना? हाँ हाँ, कल मिलबो है। अबे लेकिन बीड़ू लोग, मैं ना कढ़ाई वढ़ाई, ये तबेला वबेला बोलोगे तो मैं अपने घर से नहीं लाऊंगा। क्या उसको अपन लोग अभी डिसाइड कर लेते हैं, क्या बोलते हो तुम लोग? देह ना सफा नाक रोनहा यार, मैं ले आहां चल अपन घर ले तबेला ला। अरे यार, ओमा का बात है, ले मैं कढ़ाई ले आहां अउ डुअल ले आहां, हाँ। अउ मैं हमर घर के ना परसू ले आहां, ठीक है ना? अरे तो ठीक है ना भाई, चलो और क्या, सब तो पूरा डिसाइड हो गया, कल मिलते हैं जाफी पुल के पास चारों जने। हाँ यार ठीक है, ले बता कल मिलबो है। क्या भाई लोग, आप लोग को कैसा लगा हम लोग का वीडियो? अगर अपना वीडियो को अच्छा लगा होगा ना तो क्या करने का मालूम क्या? अरे वो जो सब्सक्राइब वाला बटन है उसको दबाने का, लाइक करने का, शेयर करने का और अपने मन से कमेंट करने का। क्या मालूम क्या फिर आप कैसा आदमी है, फिर आप बाद में मत बोलना। क्या भाई लोग, मिलते हैं अगला वीडियो में, ठीक है ना? बाय बाय।